अरे टकलू मुंडुल चना के दार, पोटी खा के अंडा पार, तुम कुछ ज्यादा ही बोले जा रहे हो। ऑमलेट ले लो, ऑमलेट, देसी ऑमलेट, गर्मा गर्म ऑमलेट। अब और मत करो लेट, खा लो ऑमलेट। ठंड कतका बढ़ गे हे भाई, बहुत जाड़ लागत हे। मन तो करत हे गर्मा गर्म ऑमलेट खाओं, लेकिन हमन करा तो पैसा भी नहीं है, खाबोन त खाबोन कैसे? ऑमलेट देख के मोर मुंह म पानी घलो आ गे। कुछ दिमाग लगा भाई। तैं बता ना यार भकानंद, ठंड के मारे तो मोर दिमाग के काम करना बंद कर दे। कुछ आइडिया होही त तैं बता यार। रा बे, कुछ सोचन दे। आइडिया, एकदम मस्त आइडिया हे बे मोर दिमाग म। चल तोला ऑमलेट खवात हंव, वो भी एकदम फ्री म। जैसे जैसे मैं तोला बोलिहंव, बिल्कुल उसने उसने तोला करना हे अउ देखना हे। फिर ओकर बाद जतका मन करही ओतका ऑमलेट खाबे, ठीक हे? अब चल दुकान वाला के पास जाबो। ऑमलेट वाला भैया, ऑमलेट कैसे लगाए हस गा? 15 रुपया म पीस देथंव बाबू। या, त बना के पीसत काबर हस गा? पीसे के काम तो हमन के मुंह अउ दांत करही। कैसे रे सफरचंद? ठीक कहेंव ना? हव भैया, सही तो कहे गा। अरे, काय पीसत हंव मैं हा? अउ काय कहत हा आप मन? अरे, अभी तो तैं कहे हस गा कि 15 रुपया म पीस देथंव कहिके, ओइला तो हमन कहत हन। अरे यार, मोर कहे के मतलब एक ऑमलेट के 15 रुपया बेचथंव, कतका के खाहा ओला बतावा। एक काम कर ना भैया, हमन के बीच म शर्त लगे हे कि कोन ज्यादा ऑमलेट खा सकत हे। जे हा ज्यादा ऑमलेट खाही अउ जे हा ये शर्त म हार जाही, वही हा सबो ऑमलेट के पैसा पटाही। एकर लिए फटाफट से ऑमलेट लगा दे, देर मत कर। ऑमलेट खाए के शर्त म काल के मोला ये हा हरा दिए हवय, त ओकरे बाद आज एला मैं हा हराहंव। त बिल्कुल आप मन लेट मत करा, जल्दी से ऑमलेट लगा दो। अरे वाह यार, ए मन तो मस्त ग्राहक हे। दू चार झिन अगर असने ग्राहक अउ आही, त मोर छोटे से दुकान तो कल बड़का हो जाही। ऐसे ही ग्राहक आना चाहिए। वाह, मजा आ गए। एक काम कर ना भैया, 10 ऑमलेट मोला दे अउ 10 ऑमलेट मोर भाई ला दे। ओकर बाद देखत हन कोन कतका ऑमलेट खा सकत हे। अरे, ये तो बढ़िया ग्राहक हे। अइसने ग्राहक 10-5 झिन अउ आही, त मैं तो काल बड़का दुकान खोल लिहूं। ये लो भैया, तुमन के ऑमलेट। अब बता भैया, मैं कतका ऑमलेट खाए हंव अउ ये हा कतका ऑमलेट खाइस हे? 10 ऑमलेट आप मन खाए हो भैया, अउ 10 ऑमलेट उहू खाइस हे। का कहे, दोनों के दोनों बराबर ऑमलेट खाए हन, त ऐसे म तो हमन के शर्त ह बराबर हो गे, अउ ऐसे म कोनो जीते नहीं। त एक काम कर ना भैया, 10 ऑमलेट फिर से दे, फिर देखथन कोन कतका ऑमलेट खा सकत हे, ठीक हे? हाँ ना भैया, 10 ऑमलेट अउ लगा, आज तो मैं एला हरा के रइहूं, चाहे कुछ भी हो जाए। अरे वाह यार, ए मन तो सही म मस्त कस्टमर हे। अइसने कस्टमर भगवान रोज मोर दुकान म भेजही, त मैं तो काल सेठ मारवाड़ी बन जाहूं। वाह भगवान, अइसने करते हैं। अरे, ठंड कितना बढ़ गया है, मन तो कर रहा है कुछ गर्मा गर्म खाने का। अरे ऑमलेट वाला, ऑमलेट तो मेरा फेवरेट है, गर्मा गर्म ऑमलेट खाने का मजा ही कुछ और होता है। याहू! अरे बाबू, ऑमलेट कैसे दिए? 15 रुपया म पीस देथंव भैया। अरे, हमको पीस में नहीं, हमको पूरा चाहिए, हमें पूरा दीजिए। अरे ऑमलेट वाला भैया, हमन पहली आए हन ना, त हमन ला पहली दे, नहीं तो हमन के मैच ह ई करा खतम हो जाही, त फिर तोर ऑमलेट ला कोन खाही? अरे हव ना यार, तुमन ला पहली दहां, ओकर बाद भैया ला दहां, तुमन शांत रहो। अजी, कितना देर लगेगा तुम्हारा ऑमलेट खाने के लिए? ठंड कितना बढ़ गया है, देख रहे हो? वो तो देखे ला परही ना अंकल, काबर कि ए मन के बीच म शर्त लगे हे कि कोने कतका अंडा खा सकत हे, त ए मन के मैच हारे अउ जीते के बाद ही आप मन ला मैं अंडा दे सकत हंव, त एकर सेतिर आप मन ला वेट करे ला लागही। शर्त से मुझे क्या मतलब है बाबू, मुझे तो बस दो पीस अंडे खाने हैं, मुझे दो अंडे दे दो, फिर इनको आप देते रहो। ये साला दोनों भाई अपने बाप का ठेला समझ रखा है, जहाँ भी जाता है बस हुकुम चलाता है। ए टकला अंकल, हमन तोर बाप के अंडा नहीं खात हन, हमन मुर्गी के अंडा खात हन। अउ वैसे भी हमन 10 अंडा खा चुके हन, तोर कस नहीं दो अंडा खाबो, भिखारी कहीं के। अरे भीखमंगा तुम लोग होगा, तुम्हारा खानदान होगा, तभी तो अंडे पे अंडा खाए जा रहे हो। ऐसा लगता है जैसे कि देखा ही नहीं है अंडा कभी। अरे टकलू मुंडुल चना के दार, पोटी खा के अंडा पार, तुम कुछ ज्यादा ही बोले जा रहे हो बेटा। हम अपने बाप के पैसे से अंडा खा रहे हैं, तुम्हारे पैसे से नहीं, जो तुम इतना बोले जा रहे हो। मनहूस कहीं के, चुप रहो, नहीं तो ठीक नहीं होगा। अरे आमलेट वाला भैया, देख, अगर ये ऐसे करही, त हमन तोर दुकान ले चले जाबो, अउ तोर आमलेट खाए हन, ओकर पैसा घलो नहीं देन। त देख भैया, अब तोला काय करना है, तेला तैं समझ। अरे भैया जी, आप जाइए यहाँ से, हमने आपको अंडे नहीं बेचने, आपके चक्कर में हमारा बढ़िया कस्टमर चला जाएगा, आप बाद में आइएगा, ठीक है? जाइए आप यहाँ से। ठीक है बेटा, मैं तो अभी जा रहा हूँ, शाम को फिर से आऊंगा तुम्हारा आमलेट खाने के लिए, तब तक ये मनहूस चले गए होंगे। अरे भैया, हमन के शर्त ह तो फिर से बेकार हो गे, दोबारा से आप मन 10 आमलेट लगावा। त संगवारी हो, मिलबो हमर वीडियो के अगले भाग म। मैं सफरचट आप मन ला ये वादा करत हूँ कि अपन अगले वीडियो म जब मैं आहूँ, त आप मन बर 10 प्लेट आमलेट लेके आहूँ। त हमन के वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।